तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप सब? आशा करत हवा कि आप सब बने बने हवा, स्वस्थ अउ मस्त हवा संगवारी हो। और हमन भी एकदम मस्त हन संगवारी हो। तो पता है मोर फ्रेंड, मोर चल दे, फ्रेंड भी रहिस, दीदी भी रहिस संगवारी हो, और ओकर चल दे हे। तो मैं अब दोपहर पूरा अकेले हो जाथा। अब ये रूम ला देख सकत हा, ओकर रूम रहिस हे, ओकर बेडरूम रहिस हे, एकदम सूना सूना हो गे हे। पता है आवाज एकदम झंझकत हवे रूम में। देखो, खाना भी बन चुके हे संगवारी हो, लगभग 12 बज के 10 मिनट होने वाले हे। तो खाना बन चुके हे, अभी भूख नहीं लगत हे, इसीलिए नहीं खाए हूँ। हो सके तो मोर हस्बैंड आज खाना खाने आने वाला है, तो देखत हवा खाना खाए आही करके। जब लेट से आही तो मैं खा लहा। मैं बनाए हूँ एती चावल और मुनगा काड़ी आलू झुनगा। कोन कोन ला मुनगा काड़ी आलू झुनगा पसंद है संगवारी हो, और तो कमेंट करके बताहा। और एक बात और संगवारी हो, हमन ठंड के दिन है तो पंखा वंखा चालू नहीं करन, तो नया से नया एक ठो मच्छरदानी लिए हन, ये दे देख सकथो मच्छरदानी ला, पीछे कैमरा से बतात हूँ। देखो संगवारी हो, बहुत ज़्यादा मच्छर रहिस हे, ओकरे लिए खरीदे हमन मच्छरदानी ला। तो संगवारी हो, ओदे मोर हस्बैंड आ चुके हे खाना खाए बर, तो अब हमन खाबो खाना। तही बताना। प्याज काट दे। हाँ, ये दे, प्याज काटे हूँ, अंडा के चीला बना खात। हाँ संगवारी हो, अंडा आमलेट, बड़ी, झुनगा, आलू, ये रात के दाल। महोदय जी खात हे दे, बड़ भूख लागत हे ओला। इतना मया वाला वीडियो डाले लगथे। संगवारी हो, हमन के खाना हो चुकिस हे। अब एती बर्तन मन रखा हे, ये मन ल मांजहूँ, ओकर बाद ही आराम करहूँ। और मोर पति देव जी ती बैठे हे मोबाइल चलात। 10 मिनट आराम कर लेथों, ओकर बाद जहाँ करके बैठे हे। देखो जाथे, जल्दी आही शाम के। संगवारी हो, मोर हस्बैंड जी जात हे ओकर ड्यूटी। बाय बाय, टाटा, जल्दी आना। शटर बंद करत हे। हो। जल्दी संगवारी हो ड्यूटी। अब मैं धोता हूँ एती बर्तन ला, तो बर्तन धोए के बाद मिलता संगवारी हो। संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हे और एती मैं ह चलत हवा, काबर कि प्रेगनेंसी में ज़्यादा बैठना नहीं चाहिए कथे, ओकरे बर रेंगत हूँ एती ओती।